लगातार छत्तीसगढ़िया मन के सम्मान के साथ, स्वाभिमान के साथ खिलवाड़ होवत हे। हमर शीतला तरिया के नाम ला बदल दिस, छठ सरोवर कर दिस। मोर पुरखा के नाम हमर देवता हे बूढ़ा देव, वो बूढ़ा देव के नाम से बूढ़ा तरिया हे। ये देवता धामी के नाम ला छेड़ के, शीतला तरिया के नाम ला छेड़ के आप साबित का करना चाहते हो? पुरंदर मिश्रा हो, चाहे भाजपा के कोई भी हो, पुरखा मन के नाम अगर बदले के प्रयास करही, वहू ल बर्दाश्त नहीं किए जाही। हमर पुरखा मन ये नाम ला रखे हे, अउ ये पुरंदर मिश्रा, ओला तो यहाँ से टिकट भी नहीं मिलना चाहिए, वो जाए अपन उड़ीसा। आज तो हमन पुतला दहन करे हन, ओकर पुतला जलाए हवन, हो सकथे आने वाला समय में ओला जला भी सकथन। ये भारतीय जनता पार्टी के सरकार रहिस हे, गुरु घासीदास बाबा जी के फोटो ला मुतरी खोली में चटकाए रहिस हे। एमन हमर पुरखा मन से कतका घृणा करथे, एकर से बड़े परिचय नहीं हो सकय। अउ एक बात पुरंदर मिश्रा जी के, तो मैं सहमत हूँ कि अपन ददा के नाम ला बदल ले, अपन दाई के नाम ला बदल ले। छत्तीसगढ़ महतारी के फोटो गायब हे, लेकिन छठ छुट्टी बरकरार हे। शहीद वीर नारायण सिंह जी के शहादत दिवस के 10 दिसंबर के ओकरो छुट्टी निरस्त कर दी। ये अपन आप ला आदिवासी मुख्यमंत्री किथे। अरे पहली मूल निवासी तो बन जा। यहाँ ये भाटागांव के जेन भुइयां हे ना, तेला अवैध कब्जा कराए में भारतीय जनता पार्टी, कांग्रेस पार्टी, सब के सब लिप्त हे। ओकर तीर जा का करबे? चौराहा तीर जाकर रिपोर्ट लिखाबे त कहाँ ले न्याय मिलही? एमन भोरहम झन रहय, महाराष्ट्र उड़ीसा बने में देरी नहीं लगे। फिर जैसे कुदा कुदा करके ओमन ला बाहिर करे ना महाराष्ट्र से अउ उड़ीसा, उड़ीसा में तो सीधा मारवाड़ी भगाओ अभियान चले। एमन हा छत्तीसगढ़िया मन ला उकसाए के कोशिश मत करे, नहीं तो छत्तीसगढ़ में घलो मारवाड़ी भगाओ अभियान के शुरुआत होही। तो ईवीएम माता हे तब तक तो भारतीय जनता पार्टी जिंदाबाद हे। ईवीएम खत्म, भारतीय जनता पार्टी खत्म। जो वहाँ से आथे, एक उड़ीसा के आदमी आके बीजेपी के, वहाँ बाहर से आथे हमर गांव के, ये गांव हमर दादा परदादा के गांव हे, कोई ओकर बाप के गांव नो हे, जो हमर गांव के नाम बदल आई हुआ। जब से हमर क्षेत्र में बीजेपी के सरकार आए हे, तब से लगातार क्राइम बढ़त हे, लगातार जमीन ले हड़पे जावत हे। छत्तीसगढ़ मन ला चूतिया बना के यह करत साले मन। अइसने नेता मन निकला, सकल मुंह काला करो, यहाँ से भगाओ। राजधानी रायपुर के भाटागांव के नाम ला बदले के प्रस्ताव ला लेके पुरंदर मिश्रा ह बीते रोज एमआईसी के बैठक में प्रस्ताव दे रिहिस के भाटागांव के नाम ला बदल देना चाहिए, ओकर जगह में एक ठन नवा नाम सुझाए रिहिस, जेकर लिए स्थानीय जेन हावे, स्थानीय लोग बाग मन ह, ओमन विरोध में उतर आए। भारतीय जनता पार्टी के विधायक हावे, लेकिन वो हा ये क्षेत्र के विधायक नो, ये क्षेत्र आथे अभी सुनील सोनी हावे, लेकिन वो हा जिहाँ दखल दिस अउ नाम ला बदले के जेन विचार उकर मन के हावे, ओला लेके अब विरोध प्रदर्शन हावे, जेमे आज पुतला दहन करे गे हे। का ये पूरा मामला हावे अउ का ये पूरा परिदृश्य हावे हे, एकर लिए बातचीत करथन। भैया, का नाम है आप मन के? मैं डॉक्टर अजय यादव, प्रदेश अध्यक्ष, छत्तीसगढ़िया क्रांति सेना। यादव जी, ये जो नाम बदले के जेन विचार आए, ओकर बाद पुतला दहन भी करे हो आज, का विरोध करके का जताना चाहत हो, का बताना चाहत हो? विरोध ए पाए के करत हन, काबर कि लगातार छत्तीसगढ़िया मन के सम्मान के साथ, स्वाभिमान के साथ अउ अस्मिता के साथ में खिलवाड़ होवत हे। छत्तीसगढ़िया मन ला आज 24 साल हो गए छत्तीसगढ़ राज बने, लेकिन छत्तीसगढ़िया मन के सीधाई कि ये जो लाभ उठावत हे छत्तीसगढ़ राज बने के बाद, लगातार एक के बाद एक हमर शीतला तरिया के नाम ला बदल दिस, छठ सरोवर कर दिस, हमर कोटरा तरिया के नाम ला बदल दिस, कटोरा तालाब, कोटरा तरिया रिहिस ओहा, ओकर नाम ला बदल दिस, कर दिस चेट्रीचंड सरोवर या झूलेलाल सरोवर, वो कर दिस। ओकर बाद हमर बूढ़ा तरिया के नाम ला बदल के स्वामी विवेकानंद सरोवर। हमला स्वामी विवेकानंद से कोई आपत्ति नहीं है, आप नवा तरिया कोड़ लो, ओकर नाम ला रख दो, लेकिन मोर पुरखा के नाम हमर देवता है बूढ़ा देव, वो बूढ़ा देव के नाम से बूढ़ा तरिया है। ये देवता धामी के नाम ला छेड़ के, शीतला तरिया के नाम ला छेड़ के आप साबित का करना चाहते हो? एक तरफ धमतरी में देखो, हमर बिलाई दाई के नाम ला बदल के आने कर दिस। अरे भाई, मोर दाई के नाम टेटकी है, तो तैं बदल के तैं होतच कोन? बदल के हेमा मालिनी रखैया। मोर दाई के नाम टेटकी है, मोला टेटकी मंजूर है। ये आप करना का चाहत हो? छत्तीसगढ़ के नाम बदल दो। आपके अगर शासन सत्ता इतना घमंड है, इतना गुरूर है आपला, तो लगातार जेन बदमाशी अउ बदतमीजी छत्तीसगढ़िया मन के साथ में होवत हे, हमर मन के जेन अपमान किए जात हे, जेन बात ला कहत जात हे कि छत्तीसगढ़िया मन भोला भाला हे, कुछ भी कर दो, नाम ला, छत्तीसगढ़ प्रदेश के नाम ला बदल दो, यही कहे जात हे कि हम ये प्रदेश के नाम ला बदल के आन प्रदेश करबोन। एक समाज हे जेन कहत हे कि हमला अब ये प्रदेश चाहिए, ये प्रांत चाहिए, फलाना प्रांत चाहिए। यहाँ काबर कहत हो? जाके बिहार में कह के देखो, जाके उत्तर प्रदेश में कह के देखो, जाके गुजरात में कह के देखो। आप समझत का हो छत्तीसगढ़िया मन ला सीधा साधा, भोला भाला? अब छत्तीसगढ़िया मन भोला भाला नहीं हे। अपन भोलापन ला घर के खूंटी में टांग दे अउ भाला निकाल के रोड में आ गे। पुरंदर मिश्रा हो, चाहे भाजपा के कोई भी हो, बर्दाश्त नहीं किए जाही। वो अपन विधानसभा ला देखना चाहिए, और वो विधानसभा भी छत्तीसगढ़ में, अगर वो विधानसभा में भी कोई चीज के नाम, छत्तीसगढ़िया पुरोधा मन के नाम, पुरखा मन के नाम अगर बदले के प्रयास करही, वहू ल बर्दाश्त नहीं किए जाही। आज तो सिर्फ सांकेतिक रूप से ओकर पुतला बारे हन। छत्तीसगढ़िया मन के सहनशीलता के अब आप मन परीक्षा लेना बंद करो, नहीं तो पुतला के जगह में काय काय बार दिही छत्तीसगढ़िया मन, आप देखत हो। अच्छा, ये जो भाटागांव के नाम ला बदले के आए हे, ये कतिक समय से भाटागांव नाम हावे हे? अभी जो नया नाम आए, ये कतिक समय से अभी तक? हमर बाप दादा पुराना के, हमन खुद, हमर बाप मन नहीं जाने कौन समय के हे, हमर बाप के पैदाइश से ही हे, हमर दादा के पैदाइश से ही हे, पुरातन चले आत हे। आज ये मिश्रा कौन होथे हमर गांव के? एक सोची समझी से ये टोटल कहे जाए तो हमर चरागन भूमि ल एमन हड़पत हे, तेकर शासन हे, तेकर वजह से एमन भाटागांव में गुमराह करत, भाटागांव के नाम इतना हाईलाइट हो चुके हे, चरागन भूमि ल एमन हड़पत हे, तेकर वजह से आज ये भाटागांव के नाम ला चेंज करत हे। तो हमन जाके चरागन भूमि 63 एकड़ जमीन ला कब्जा कर सकन। कल ऐसे मौका आही कि हमर भाटागांव के निवासी मन ला भी हटा दन, भाटागांव में हमन दूसरा चीज प्रोजेक्ट डालबो। ये एकर मन के प्लानिंग हे। ये आज हमर मन के भाटागांव के गौ माता बचाओ बोलथे, गौ माता ल हमन आज ग्रामवासी बचाए के नाम से, चरागन भूमि बचाए के नाम से हमन लगे हुए हन, त हमन अब भाटागांव के नाम ला चेंज करत हे। आज ऊपर शासन तक के पहुंचत हे भाटागांव चरागन भूमि। आज पूरा हाईलाइट हो गे। हाईलाइट के वजह से एमन एक नया प्लानिंग करे हे कि भाटागांव के नाम ला चेंज करो। ये एकर मन के रणनीति हे, आम आदमी मन ला गुमराह करत हे। कुल मिला के आज एमन गौ माता के टोटल गौ माता समापन करे के एमन ह हिंदुत्व नहीं बतावत हे, एमन मुसलमान बतावत हे। आज गौ माता ल हमन बचाए बर हमन पूर्वज जमीन दान करेन, तेला एमन बेचत हे, ओकर नाम से भाटागांव के नाम हाईलाइट हो गे, तेकर वजह से एमन भाटागांव के नाम ला विलोपित करना चाहत हे। अच्छा, ये जेन बात बतात हे साहब हा कि जेन जमीन के बात आत हे, भाटागांव ला विलोपित करके ओकर जगह नवा नाम अगर आ जाही तो कोई ध्यान नहीं जाही भाटागांव के जमीन के ऊपर में। बहुत सही बोलत हे एमन हा। देखो, छत्तीसगढ़ में लगातार छत्तीसगढ़िया मन के साथ में शोषण होवत हे और बहुत बड़े विडंबना हे। ये हा गुमराह रखत हे, जो 67 एकड़ जो भुइयां हे, चरागन जो भुइयां हे, एमन हा वहाँ से हट के ये जो भाटागांव के जो नाम ला, एमन हा एक शासन के बहुत बड़े एमन षड्यंत्र हे और एमन बैठक करके एमन सब बूता ला करत हे। और ये पुरंदर मिश्रा होथे कौन कि भाटागांव के नाम ला चेंज करइया? आज ये पुरातन चले आवत हे, हमर पुरखा मन एला हमन रखे, हमन ला पता नहीं हे, हमर पुरखा मन ये नाम ला रखे हे। और ये पुरंदर मिश्रा जो उत्तर के ये विधायक हे, ओला तो यहाँ से टिकट भी नहीं मिलना चाहिए। वो जाए अपन उड़ीसा, वहाँ रहे बढ़िया, अपन उत्कल समाज में वहाँ जावे, लेकिन यहाँ लगातार छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया मन के साथ शोषण करत एमन लगातार। काबर कि आप देखत हो, जैसे हमर बड़े भैया बोलत रहिस हे, प्रदेश अध्यक्ष छत्तीसगढ़िया क्रांति सेना के डॉक्टर अजय यादव जी हा, कि आज छत्तीसगढ़ में लगातार छत्तीसगढ़िया मन के पुरखा मन के नाम ला मतलब बदले जावत हे। हमर बिलई दाई के नाम ला विंध्यवासिनी कर दिस धमतरी के, हमर शीतला दाई के नाम ला छठ सरोवर कर दिस, बूढ़ा तरिया के नाम ला एमन विवेकानंद सरोवर कर दिस। अब भाटागांव के नाम ला चेंज करत हे, जेमा हमन आज मान के कई हमर पुरखा यहाँ सिरा गे, ओकर बावजूद वो नाम रखे हे, वो नाम ला चेंज करत हे। और होथे कौन? पुरंदर मिश्रा। आज तो हमन पुतला दहन करे हन, ओकर पुतला जलाए हवन, हो सकथे आने वाला समय में ओला जला भी सकथन। ऐसे मतलब आज खुन्नस हो गे पूरा भाटागांव के जनता। आज हमर भावना के साथ खिलवाड़ करे वो, आज ओला आके माफी मांगे ल पड़ही मिश्रा ला इलाज। आज हमर भाटागांव ग्रामवासी आज पूर्वज मन के नाम ला डुबाए के कोशिश करथे। वो अपन माँ बाप के नाम चेंज करे, अपन परिवार के नाम चेंज करे, अपन गांव के नाम चेंज करे। हमर यहाँ भाटागांव के नाम चेंज करे के ओला ये नहीं हे। अगर ऐसे करही तो ओला आगे बहुत आके। अमित बघेल जी हावे, अमित बघेल जी हावे। ये जो भाटागांव के नाम ला चेंज करे के विचार हावे हे, कहत पुरंदर मिश्रा उड़ीसा वाला हे, अउ जेन जमीन हड़पे वाले बात हावे, ओला अगर विलोपित कर दिही नवा नाम में, कोई ध्यान नहीं जाही अइसे करके। फिर आप मन के का हावे मेरा? हमन भारतीय हन, अउ भारतीय हन तेकर मतलब स्थानीय अस्मिता, स्थानीय चिन्हारी, ओला मेट दो, तहन भारतीय हो जबो। प्रकृति ह अलग-अलग जगह में अलग-अलग चीज के व्यवस्था बनाए हे। उत्कल गांव कर दो ना एकर नाम ला, पूरा मेट दो छत्तीसगढ़ ला। अब ये भारतीय जनता पार्टी अउ कांग्रेस पार्टी दोनों सरकार अउ दोनों राष्ट्रीय राजनीतिक दल के जनप्रतिनिधि मन इहाँ के नाम ला, संस्कृति ला, भाषा ला, सभ्यता ला, इहाँ के पुरखा मन ला, सबला मेटे के कोशिश होवत हे, लगातार कोशिश चलत हे। ये भारतीय जनता पार्टी के सरकार रहिस हे। गुरु घासीदास बाबा जी के आज 18 दिसंबर हे, जयंती हे। गुरु घासीदास बाबा जी के फोटो ला मूतरी खोली में चटकाए रहिस हे। एमन हमर पुरखा मन से कतका घृणा करथे, एकर से बड़े परिचय नहीं हो सकय। अभी दू समाज ला आपस में लड़वाए के बात चलत हे। स्वास्थ्य योजना के नाम डॉक्टर खूबचंद बघेल के रहिस हे, वो कांग्रेसी रखे रहिस, तेकर सेती अब भाजपाई मन ह शहीद वीर नारायण सिंह के नाम रखे। मैं आपके चैनल के माध्यम से कहना चाहता हूँ, ये दोनों समाज ला लड़ाए के कोशिश हे भारतीय जनता पार्टी अउ आरएसएस मन करत हे। लेकिन एमन ला मैं आपके चैनल के माध्यम से ताकीद कर देना चाहता हूँ, हमर मन के अंदर में भ्रातृभाव हे, आपस में एक दूसर के संग में रह के जिए के हमर मन के परंपरा अउ संस्कृति हे। हमर पुरखा मन के नाम से समाज ला लड़वाए के कोशिश मत करो, नहीं तो 15 सीट के सरकार 15 सीट में सिमटे रहिस ना, वो दिन ला भुला गे होही भारतीय जनता पार्टी, तो ओला फिर से सुरता दिवा दिया जाही जोहार छत्तीसगढ़ पार्टी। अउ रहिस बात पुरंदर मिश्रा जी के, तो मैं सहमत हूँ रमेश भाई के बात से कि अपन ददा के नाम ला बदल ले, अपन दाई के नाम ला बदल ले। उड़ीसा, उड़िया आदमी छत्तीसगढ़ में आके विधायक बन गे तो ओला अइसे लगत हे कि ये उड़ीसा, ये छत्तीसगढ़ ओकर पिताजी के जागीर हे। अउ एमा हमरो मन के बहुत बड़े गलती हे, छत्तीसगढ़िया मन के। कोनो भी मुंह उठा के प्रदेश में आथे, विधायक बन जाथे, मंत्री बन जाथे, मुख्यमंत्री बन जाथे, तो ये हमरो मन के कमी हे, छत्तीसगढ़िया मन के। ये बात ला भी छत्तीसगढ़िया मन ला समझे के जरूरत हे, जाने के जरूरत हे। आज लगातार छत्तीसगढ़िया क्रांति सेना, जोहार छत्तीसगढ़ पार्टी स्थानीय अस्मिता, भाषा, संस्कृति, पुरखा मन के सम्मान ला लेकर के सरलग लड़ाई लड़त हे अउ घेरी पइत जेल जात हन। एकर मन के सिर्फ एक ही उद्देश्य हे, छत्तीसगढ़ में परदेसियावाद, परदेसिया राज। छत्तीसगढ़ महतारी के फोटो गायब हे, महतारी वंदना गायब हे, लेकिन छठ छुट्टी बरकरार हे, चेटीचंद के छुट्टी बरकरार हे, शहीद वीर नारायण सिंह जी के शहादत दिवस के 10 दिसंबर के ओकरो छुट्टी निरस्त कर दी। ये अपन आप ला आदिवासी मुख्यमंत्री किथे, जरा आईना में देख ला चेहरा। अरे पहली मूल निवासी तो बन जा। भारतीय जनता पार्टी के बहुत होगे तोर गीत गवई, अउ अपन जोंखी ल जब तक अगर नहीं छांड़बे तय, ते ओरिजिनल रूप में नहीं आबे, तो तोर दुर्गति होना तय हे। अउ छत्तीसगढ़ के छत्तीसगढ़िया समाज तोला एकर सबक सिखाही। हसदेव जंगल सरलग कटत हे। भारतीय जनता पार्टी रिहिस विपक्ष में त कांग्रेस कटवावत रिहिस, अब कांग्रेस विपक्ष में त भारतीय जनता पार्टी कटवावत हे। अउ एमन दोनों एक दूसर ला कहिथे, भाजपा कटवावत हे, कांग्रेस कटवावत हे। अउ हम छत्तीसगढ़िया मन जेन मन ह आंदोलन करत हन, तेन मन ला आंदोलनजीवी कहिथे। ए देश के प्रधानमंत्री हे, भारतीय जनता पार्टी नरेंद्र मोदी हे। हालांकि मोदी जी के बारे में कहना पाप हे, वो साक्षात ब्रह्मा के अवतार हे, भगवान आंक दिही अगर ओला कहीं कहि देबो ते। अउ अमित शाह घलो छोटे भगवान, छोटे देवता हे। हमन ह देश में प्रधानमंत्री नहीं पायन, हमन देश में गृह मंत्री नहीं पायन, साक्षात भगवान के अवतार ये देश में आए हे। अब ओकरो मंदिर बहुत जल्दी बनना शुरू होही अउ छत्तीसगढ़ के भुइयां ल घलो आरक्षित करही मन, तइसे मोला लगत हे। अच्छा, जेन बात अभी करत रहिस, आज तो पुतला ल जला हन, काली के दिन वहू ल जला, तो इतना आक्रामक अंदाज सही एक छत्तीसगढ़िया बर फेर? छत्तीसगढ़िया मन ह सिधवा हे, तेकर सिधवई ल एमन कमजोरी समझ ले हे। का अन्य प्रदेश की तरह यहू प्रदेश में आगजनी अउ हत्या करवाना चाहत का परदेसिया मन के? हमन शांति से जीने वाला, लोकतांत्रिक ढंग से, संवैधानिक रूप से जीथन छत्तीसगढ़िया मन। सीधा में सीधा, नहीं तो डोमी करिया हंव रे, मैं छत्तीसगढ़िया हंव रे। मस्तुरिया जी जेन लिख के गे हे, सीधा हा सिधवा रहन दव, छेड़ाछाड़ी मत करव। जेन दिन छत्तीसगढ़िया मन डोमी करिया बनही, पानी बुड़े नहीं बाचने वाला हो तुमन। अउ लोकतांत्रिक ढंग से ही एकर मन के माकूल जवाब दिए जाही। हमन संविधान ला मानने वाला हन, एमन संविधान ला खतम करने वाला हे, संविधान बारने वाला हे, मनुस्मृति लाने वाला हे एमन ये देश में। अउ कहाथे पंडा पुजारी मन कि ये देश मनुस्मृति से चलही, ये देश संविधान से चलही। सबला हक, सबके अधिकार, सबके भाषा, सबके संस्कृति यहाँ स्थापित करे जाही ये देश में। अउ छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया मन के नाम, गांव, पता, ठिकाना ला बदले के कोशिश मत करो, नहीं तो मिश्रा जी, जिहाँ लाए हो ना, तिहाँ वापस डब्ल्यूटी भेज दिए जाही। वो काम ला जोहार छत्तीसगढ़ पार्टी करही। अच्छा, जेन अभी वो तो भले आने विधानसभा क्षेत्र के विधायक हरे, त यहाँ के भी विधायक सुनील सोनी के पास में गे रहे हो का कि अइसन अइसन आपे के विधायक मन कहाथे, अइसे कहिके? सुनील सोनी तिर जाके, एकर पहली बृजमोहन जी रहिस विधायक, अभी वर्तमान में सांसद हे। हाँ। ये भाटागांव के मामला ल जानत नहीं हो कि बृजमोहन जी लिप्त हे। यहाँ ये भाटागांव के जेन भुइयां हे ना, तेला अवैध कब्जा कराए में भारतीय जनता पार्टी, कांग्रेस पार्टी, सब के सब लिप्त हे। ओकर तिर जा का करबे? चोरहा तिर जाकर रिपोर्ट लिखाबे त कहाँ ले न्याय मिलही? अउ न्याय मिलही ये जनता के अदालत से, जेन मन यहाँ खड़े हे, भाटागांव के जेन भाई बहिनी, किसान, नौजवान संगवारी मन खड़े हे, न्याय इहें से मिलही। एकर मन से न्याय मांगबे, चोरहा लबरा तीर। चोरहा लबरा तीर न्याय नहीं मांगे जाए, चोरहा लबरा से न्याय नंगाए जाथे। अउ मोर भाटागांव के किसान भाई, नौजवान संगवारी, महतारी बहिनी मन सक्षम अउ ताकतवर हे, अउ न्याय हमन लेके रहिबो। अउ जोहार छत्तीसगढ़ पार्टी ये लड़ाई में कदम से कदम मिला करके लड़ही अउ जीत हासिल होही। लेकिन जे जमीन के बात आथे ना, एक ठन अमलीडीह के जमीन के घलो बात हे, जेकर लिए भी आप मन लामबंद रहे हो, लेकिन राजनीतिक तो होत हे, राजनीति होवत हे, संरक्षण भी मिलत हे। संरक्षण कोन मन ला मिलत हे? अवैध कब्जाधारी मन ला। अच्छा, एक चीज बता दो मोला, आपके छत्तीसगढ़ ठिहा के माध्यम से मैं पूछना चाहत हूँ, कतका झन छत्तीसगढ़िया जेन अवैध कब्जा करत हे? अवैध कब्जा करैया कोन? अवैध कब्जा करैया कोन हे? ओकर नाम के सरनेम में अग्रवाल, भल्ला, मुंदड़ा, चुंदड़ा, सुंदरानी, मुंदरानी, कोनो राउत, धोबी, कुर्मी, तेली, कोस्टा, कलार, एमन तो नहीं करत हे। सतनामी, गोंड़, पनिका मन तो नहीं करत हे। कोन करत हे? तो छत्तीसगढ़ एमन चारागाह बना के रखे हे। एमन भोरहा म झन रहय, महाराष्ट्र, उड़ीसा बने में देरी नहीं लगे। फेर जैसे कुदा कुदा करके ओमन ला बाहिर करे ना महाराष्ट्र से अउ उड़ीसा, उड़ीसा में तो सीधा मारवाड़ी भगाओ अभियान चले। एमन ह छत्तीसगढ़िया मन ला उकसाए के कोशिश मत करय, नहीं तो छत्तीसगढ़ में घलो मारवाड़ी भगाओ अभियान के शुरुआत होही। उड़ीसा से तो छत्तीसगढ़ आहे, अब एमन छत्तीसगढ़ से कहाँ जाही, अपन पता ठिकाना ठीक कर ले। लेकिन एक सवाल यही से हावे, आप मन मुखिया हावो हो जोहार छत्तीसगढ़ पार्टी के, फिर अतिक मुद्दा ल उठाथो, फिर समझे काबर नहीं आप मन ला छत्तीसगढ़िया मन हा? काबर आपके पार्टी के कोई जीत नहीं पाए कैंडिडेट? अब तो चुनाव अवैया हावे, आप उतारहू का? जोहार छत्तीसगढ़ पार्टी ल बने कतका दिन होइस? अभी 1 साल होए हे। हाँ। अउ चुनाव लड़ेन हमन विधानसभा के, तो 15 दिन पहिली हमर तीर पंजीयन आए हे। ये ओम भारतीय जनता पार्टी अउ कांग्रेस पार्टी के बड़ा रोल रहे। नहीं, ये मन ला रजिस्ट्रेशन नहीं मिलना चाहिए, रजिस्ट्रेशन मत करन दो, बहुत रोका छेका करे। तेकर बाद भी बूढ़ा देव छत्तीसगढ़ महतारी के आशीर्वाद से हमन ला रजिस्ट्रेशन मिलिस, 15 दिन मिले समय, अउ 15 दिन में 46 सीट में चुनाव लड़ा देना अपन आप में बहुत बड़े बात हे। भारतीय जनता पार्टी शुरुआती समय में भी अतका कन नहीं लड़वा पाए रहिस हे। परिणाम जौन भी हे, प्रचार होइस न पार्टी के, अउ रहिस बात हार अउ जीत के, हमन सरलग 10 साल ले छत्तीसगढ़िया क्रांति सेना के माध्यम से सरलग लड़ाई लड़त हन अउ जीतत हन आंदोलन मन ला। कोनो परिवार ला 40-40 लाख रुपया मुआवजा दिलवावत हन, 35 लाख रुपया मुआवजा दिलवावत हन। आज अमलीडीह के जो आंदोलन हे, तेन म जीत हासिल होए हे। राजस्व मंत्री ला केहे ल परिस कि सारा चीज निरस्त करके ये जेन भुइयां हे, तेन भाटागांव के संपत्ति हे, अउ भाटागांव के किसान भाई बहिनी मन जेन ओमा उपयोग करना चाहे कर सकत हे। अमलीडीह के। अउ उपयोग करे बर वो आदेश भी जारी कर दिस। तो जब तक लड़हू नहीं, अउ हमन छत्तीसगढ़िया मन ल काय, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया, बनावत बेवकूफ। हाँ, अउ सारा माल ला ओती खात हे। अब छत्तीसगढ़िया टेड़गा हो गे हे, अपन हक अधिकार ला जाने ल धर ले हे, लड़े ल धर ले हे, अउ जीते ल धर ले हे। अउ एमन ह, चाहे वो पैसा कौड़ी दे करके हो, कुकरा बोकरा बांट के हो, दारू, सांटी बिछिया बांट के चुनाव जीतत होही, ज्यादा दिन तक नहीं है ये, कुछ समय तक ही रही। अउ रहिस बात ईवीएम के, तो ईवीएम माता है तब तक तो भारतीय जनता पार्टी जिंदाबाद है। ईवीएम खत्म, भारतीय जनता पार्टी खत्म। तो ईवीएम मुक्त चुनाव, ईवीएम मुक्त भारत, यहू करे के मुहिम जोहार छत्तीसगढ़ पार्टी बहुत जल्दी करही। अउ अभी आने वाला चुनाव में देखना ना हमर परिणाम कैसे रही। अगर ईवीएम नहीं रही तो हम महापौर जिता करके लानबो रायपुर राजधानी के, काबर के यहाँ छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन के ही संख्या हे। वो मन तो खखौरी में चपकबे ततका कन हे गा, मुठा भर हे। गैर छत्तीसगढ़िया जेन रायपुर में हे, एमन ह मुठा में धरा जही ततका कन हे। अउ छत्तीसगढ़िया मन खसखस ले हे। एक तरफा जब चुनाव होही अउ वोट डारही, तो जोहार छत्तीसगढ़ पार्टी के महापौर भी जीत के आही, जोहार छत्तीसगढ़ पार्टी के पार्षद भी जीत के आही। ठीक, कुल मिला के बात ये हावे हे कि जेन भाटागांव के नाम ला बदले के विवाद चलत रहिस ना, ये जो एक ठन लिखे बुद्धिहीन, ये भी बड़ा अजीब, बड़ा भयंकर टाइप के, विधायक ला बुद्धिहीन बता दे। अब बुद्धिहीन है तो बुद्धिहीन तो बताए च लगही। अब ये तो हमर छत्तीसगढ़िया मन के दुर्भाग्य है कि जो एक झन ओडिशा के आदमी आके यहाँ विधायक बन गए, और विधायक बने के बाद दूसरा क्षेत्र के होके ये क्षेत्र में आके हमर भाटागांव के नाम बदलना चाहते, वो भी काकर कहे से, एक वालफोर्ट में एक जैन परिवार रहिथे, ओकर से साठगांठ करके ये भाटागांव के नाम बदले के अरिहंतपुरम करे के साजिश रचे जाथे भाजपा के द्वारा। सर, वो जैन वाले का मामला है, का, कैसे? जैन वाला के मामला ये है, अभी 1 से 1.5 महीना पहले दादाबाड़ी में दीक्षा समारोह होइस हे, तो अरिहंत जैन जो वालफोर्ट सिटी के निवासी है, हाँ। अरिहंत जैन, हाँ। अरिहंत जैन वहाँ दीक्षा लिस हे, ओकर माँ बाप विष्णुदेव साय, पुरंदर मिश्रा, बृजमोहन अग्रवाल अउ भाजपा के कई बड़े बड़े नेता यहाँ पे बैठे रहिस हे। हाँ। वो नेता के सामने मांग करिस कि वहाँ ये मतलब अरिहंत जैन के कर्मभूमि के क्षेत्र है, यहाँ के नाम बदले जाए। हाँ। तो भाई कार बदलना है, बदलना है, तुहर वालफोर्ट के बदलो, तुहर ओडिशा के नाम बदलो, ओडिशा के नाम ला कर लो अरिहंतपुरम, लेकिन भाटागांव के काबर करे जाही? अउ यहाँ वालफोर्ट में भी फिर मीटिंग होइस हे, वहाँ भी वही बृजमोहन के सामने मांग करिस हे, वहाँ बोलथे कि हाँ, हमें बिल्कुल स्वीकार करे जाही करके। ये कहाँ के बात है? जो वहाँ से आथे, एक उड़ीसा के आदमी आके बीजेपी के, वहाँ बाहर से आथे हमर गांव के, ये गांव हमर दादा परदादा के गांव है, कोई ओकर अन के ओकर बाप के गांव नो है, जो हमर गांव के नाम बदले आई हुआ। भाई, एक जैन परिवार कहाँ से आए, ओकर कोई अता पता नहीं, रायपुर के कि कहाँ के, हम कुछ नहीं जानन। अउ ओकर नाम से ओकर नाम ला बदलना चाहत हे। एक हमर जमीन के विवाद पड़े, मोला तो ऐसे लगथे कि एकर मतलब एकर आड़ में वो जमीन ला भी कब्जा करना चाहत होही ये भाजपा नेता मन ह। भाई, हम काबर भाजपा आप मन भाटा गांव के रहोइया हो? सब हम भाटा गांव के। जनम आयो तब ले सुनत हो भाटा गांव आप? कई पीढ़ी हो गई, कई पीढ़ी से यहाँ पहले अउ कहीं नाम रहिस हे? हैं? ओकर ले पहले अउ कहीं नाम वाम रहिस? कुछ नाम नहीं से, यहाँ झाड़ काट के जंगल रहिस ना, अच्छा। भाटा रहिस, चलो, बसे, ओकर नाम एकर भाटा गांव रखे गए। अच्छा। पूरा जंगल रहिस हे, अउ जंगल काट के हम भाटा गांव बसे गए, पुराना सियान मन। ऐसे? 200-300-400 साल से पुराना बसे ही हैं। अब ये छत्तीसगढ़ साला मन बाहर से आके मेटे के चालू करत हे। छत्तीसगढ़ हम लगे, छत्तीसगढ़ ताकत बुद्धि ल देखे नहीं। एक दिन ऐसे ना सब लोग भागे लागी छत्तीसगढ़ से। जतका बिहारी अग्रवाल बनिया है ना, ये सब के मुंह काला है यहाँ से, सब लोग भगाना है यहाँ से। साला मन यहाँ के पैसा कमा से छत्तीसगढ़ में भोंदू बना के, छत्तीसगढ़ में चुतिया बना के, अब नेता मंत्री बना से हमरे दौलत है, अउ हम मन साला खुद गरीब बना से हमरे चीज में हम ही मन लाल आँखी देखा। ऐसे नेता मंत्री है, हैं? का काम के नेता मंत्री मन? हमरे बदौलत नेता मंत्री बना से। ऐसे नेता मंत्री के मुंह काला करो अउ यहाँ से भगाओ साले मन ला। ऐसे यार नेता में शकल देख ले के नहीं। तो आप सोच सकत हो कि कितना आक्रोशित है। आप मन कुछ कहना चाहत हो? का लिखा है? एमा तो ये लिखा है, भाजपा सरकार जनता को छलना बंद करे। ये बिल्कुल सत्य लिखा है। जब से हमर क्षेत्र में बीजेपी के सरकार आए हे, तब से लगातार क्राइम बढ़त हे, लगातार जमीन ले हड़पे जावत हे। अउ ये ह हमर छत्तीसगढ़िया मन के एकदम सीधा साधा होए के फायदा उठाए जात हे। जब से यहाँ बीजेपी के सरकार आए हे, तब से होवत हे। लेकिन हमर क्षेत्र के विधायक होय चाहे सांसद होय, ये सब ह ये चाहत हे कि भाठागांव के जनता है जमीन ला खाली कर देवय। और मामला पूरा पूरा स्पष्ट रूप से है कि चरी बारी वाला मामला हरे, ताकि हमन ह चरी बारी ला ऐसे में कब्जा कर सकन, ताकि भाठागांव नाम ला बदल देवन और भाठागांव नाम ला बदल के ये गांव भी कब्जा करन और चरी बारी भी कब्जा करन। यही है बीजेपी विधायक के और पूरा बीजेपी के कार्यकर्ता मन भी एमन लगभग लगभग देखा जाए तो पूरा सांसद से लेकर विधायक तक के ये सब मिले हुए हैं। लेकिन हमर क्षेत्र के विधायक और सांसद अपन नाम ला सामने मत आए करके उत्तर के विधायक ला लान के खड़ा करत हे, ताकि मोर नाम ह बदनाम मत होवय। यही ओकर मन के एजेंडा है और यही ओकर मन के प्लानिंग है बीजेपी वाला मन के। आज बीजेपी विधायक हा ये बात ला रखे है कि नाम बदलना है भाठागांव के। अगर यही जगह कोई कांग्रेस के आदमी बोलतिस या कोई अन्य आदमी बोलतिस, त आज बीजेपी वाला मन हा गली गली, मोहल्ला मोहल्ला झंडा धर के निकल जातिस, फलाना मुर्दाबाद, ढेकाना मुर्दाबाद कहिके। आज कहाँ है वही बीजेपी के कार्यकर्ता मन हा? आज कहाँ है वही बीजेपी के सब जतका भी सब चमचागिरी करने वाला मन हा? मैं यही पूछना चाहता हूँ चैनल के माध्यम से, अगर यही बात ला कोई दूसरा आदमी बोलतिस ना, त आज बीजेपी वाला मन हा आए। और ये बात हा गांव हित के बात है। आज कहाँ है बीजेपी के जतका कार्यकर्ता मन हा, जो बड़े बड़े झंडा, बैनर, पोस्टर लगा घूमथे ते मन हा? एकर मतलब ये है कि पूरा पूरा बीजेपी से सांठगांठ करो, वही मन ह सही है, और बाकी जो बीजेपी के साथ नहीं देवत है वो सब गलत है। यही ओकर मन के एजेंडा चलत है। और आज कहाँ है हमर बड़े बड़े सब घूमत है सब झंडा धर के बीजेपी के ते मन हा? काबर आज ये बात हा पार्टी लेवल के नोहय, आज ये बात हा गांव हित के बात हरे, है ना? तो गांव हित के बात करे बर आज कहाँ लुका है बीजेपी के आदमी मन हा? मैं यही पूछना चाहत हूँ। और यही बीच में होही बीजेपी के आदमी मन, लेकिन सब कोंटा कोंटा में लुका होही, अपन आप ला बयानबाजी करे से बचावत होही। काबर कि ये ह ओकरे विधायक है। काकर विधायक है? बीजेपी के। उही सेती बीजेपी के आदमी ला तोपे के चक्कर में, लुकाए के चक्कर में एमन हा छिप के बैठे है। अगर यही जगह कोई दूसरा आदमी होतिस ना, तो अभी बीजेपी के आदमी मन बड़े बड़े झंडा धर के निकल जातिस। यहाँ सबके मुंह काला होही साला मन के, जतका नेता मन जी बने हे। छत्तीसगढ़ मन ला चूतिया बना के यह करत साले मन ह। ऐसे नेता मन निकला, सकल मुंह काला करो, यहाँ से भगाओ। ऐसे नेता मन से हमला कोई काम नहीं, छत्तीसगढ़िया मन से। छत्तीसगढ़िया मन चूतिया बना बना के, लूट लूट के खा के साला आज नेता मन ही बन गए। हमर छत्तीसगढ़ के जमीन ला हड़पत हे, दाई बहनी लूटत हे, सब ला लूटत जा साले मन ह। कुल मिला के बात अइसन हे कि जेन भाटागांव के नाम ला बदल के पुरंदर मिश्रा अरिहंतपुर रखे के प्रस्ताव ला रखे रिहिस, ओला तो खैर खारिज कर दिस, लेकिन ओला लेके अब बड़े सवाल पूछे जात हे। अउ ये मामला में आखिर होथे का, का निष्कर्ष निकलथे, ये देखना बड़ा महत्वपूर्ण रही। खैर, ये नाम बदले वाले जो प्रक्रिया हवे, ओला तो खैर निरस्त कर दे गे, लेकिन छत्तीसगढ़िया क्रांति सेना जेन भाटागांव के लोग बाग मन हावे, ते मन ह विरोध में उतर गे हे। खैर, ये मामला में आप मन के राय का हावे, तेला कमेंट में जरूर बताहू। अउ अगर छत्तीसगढ़िया मन के ये बात हावे हे, आप मन ला बने लगत होही, तो ज़्यादा से ज़्यादा वीडियो ला शेयर करहू। अउ खबर अउ हावे, जेकर ले बने रहो ठिया छत्तीसगढ़ के साथ में। नमस्कार।